आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक बाय निशाद राज। सबके आँखी भई नंबर की गावतानी हम सफरा की भई नंबर की गावतानी हम कमल भइल हमसे कसूर हो लेके विदाई हमनी से लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो सफरा की भई नंबर की गावतानी हम सफरा की भई नंबर की गावतानी हम कवन भइल हमसे कसूर हो लेके विदाई हमनी से लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो। अभिनय काला से हमनी के दिल में जगह बनैले शोक में डूबल बा पूरा देशवा छोड़ के चल गइले। अभिनय काला से हमनी के दिल में जगह बनैले शोक में डूबल बा पूरा देशवा छोड़ के चल गइले। कहियो न लौट के आइले हो चल गइले इतना दूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो। लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो। अनमोल पानी तहरो रो के लिखले है गीतिया दिन भोजपुरिया गावो तारे आइल बाटे विपतिया। अनमोल पानी तहरो रो के लिखले है गीतिया पांडे दिनेश गावो तारे आइल बाटे विपतिया। हम पर काटी रो तारे गिरत अखिया से लो रहो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो लेके विदाई हमनी से चल गइले ऋषि कपूर हो ऋषि कपूर हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।